त ए आँखी म नी दिखे अर्जुन, ये टीवी देखे के आँखी हे किहिस। एला मुंदिस, मुंदिस तब दिखिस ज्ञान अउ वैराग्य के आँखी में भगवान के विराट रूप। तो जनक घलोक वो जानथे ना, जनक आँख मुंद लिस, देखिस त देवी स्वरूपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे जनक जी। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सोन के सिहान, हाँ, जवान कन्या प्रगट, भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था में प्रगट। जनक जी कथे माँ, जब मोला प्राप्त होए त पुत्री रूप में प्राप्त हो जा, बेटी बन जा, तब दुनिया स्वीकार करे। सात सखी गायब, सात सखी हे नी गायब, हे नी। कन्या जवान रहिस ते छोटे कन्या बन गे, 12 साल ले दुकाल, हाँ, परे रहे नी त बादर घेराए लग गे दादा। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे। बादर घेराए लग गे, 12 साल के दुकाल, धरती प्यास बुझा गे दादा। गांव के मन कथे, कन्या आहे ते हेरे गेरे नी होय दादा, हमर जान मान के हानि बचाए बर आहे जी। तब तो कन्या ला, हाँ, सुनैना माता गोद में दे दिस। ये कोन हे कथे, बेटी हे। अइसे त राजगुरु कोन रहा? सतानंद महाराज। ये कोन हे? गौतम अउ अहिल्या के बेटा, ये जनक के राज में राजगुरु पद में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, एकर नाम? कथे, अरे ते अनेक नाम हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। जगदम्बा का अवतार होय तिहाँ, हाँ, रिद्धि सिद्धि का कमी? धरती जनम ले हे एकर सेती, एकर नाम भुवनेश्वरी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के बेरा म जनम ले हे, कइसे? जान मान के हानि ल बचा दिस, एकर सेती एकर नाम जानकी जी होही। कइसे? नागर के नाश अउ सीता के बेरा म उत्पत्ति हे, एकर सेती एकर नाम जी सीता होही। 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 ए कन्या के नाम सीता होही, सीता। मंदोदरी गर्भपात होइस अउ संत महात्मा द्वारा, हे नी, वो जनकपुर में पहुंच गे, ओकरे नाम सीता होगे। प्रेम से बोल सीता मैया की जय। हाँ। तारा गर्भवती रहिस ते का होही? प्रसव आगे तो सुंदर उहाँ पुत्र जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भ एके हे ना, लेकिन दोनों बंट गे, दू झन कन्या होगे तब। त एक झन के गर्भ से, हाँ, सीता माता के जनम। अउ हे नी, अब बाली अउ तारा निवास करे त तारा के गर्भ से एक पुत्र जनम लिस। तब बीरज नाम के बानर ओकर नामकरण करत हे। हाँ, विचार तो महाराज कथे, अरे बाली, ते तो वरदान पाके बलवान बने हस, लेकिन ये तो लइका, ये जन्म से बलवान हे। तब एला तपस्या उस्या करे के जरूरत नहीं। त एकर नाम का नाम रही महाराज? एकर नाम जी अंगद होही। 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 ए पुत्र के नाम अंगद होही, अंगद। अब बल एमा नंगत होही दादा, बल के थाह नहीं मिले। ते तो वरदान पाए तब ऐनी बलवान बने, लेकिन ये जन्म से बलवान हे, एकर नाम अंगद अउ बल में नंगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कथा सुने हो, जानत हो, सीता माता के हरन होगे ना, त अंगद गे रिहिसे लंका। हाँ, रावण ल कहि दिस, मोर पैर ला अगर हटा दिही कोनो बीर ना, त सीता ल मैं वापस कर दूं, हे नी? फिर के हार के चल दूं कहि दिस। पैर में अतका बलवान, बड़े-बड़े सुभट मन आइन, लेकिन तिल भर टारे नहीं सकिन, नानमुन बलवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बलवान, बड़ा बल। हाँ, अंगद, उही अंगद होही बाली के पुत्र। हाँ, बाली के मरे के बाद भगवान के, हाँ, सेवक बनिस हो। ये त जेकर में संस्कार रथे, त संस्कार रही तिही तो भगवान के अनुसरण करही। ये तो बेटा ला संस्कार दो, गुणवान बनाओ, धनवान मत बनाओ। आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, अउ ते मरबे त हम सबो सट्टा खेलही। पैसा ही पैसा होगा। गुणवान नहीं हे तब कइसे कर? दुराचारी हे तब। पुत्र कुपूत तब का धन संचय, अउ पुत्र सपूत हे तब का धन संचय। बेटा ल गुणवान बना दे, अउ सदाचारी हे, गुणवानी हे ना, हाँ, त ओकर कर लक्ष्मी के आगमन होथे कहे ना, ओकर बर तो धन कमाए के जरूरत नहीं, लक्ष्मी ओकर पीछे पीछे चलही, काबर सद्गुणी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरो बर धन सकेले के जरूरत नहीं। हाँ, त आजकल हमन बेटा बेटा कहिके मर जात हन। एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, बोर कराबो दई, अई सुंदर बहू नानबो कथे, हव। हे नी, तोर चाल में कीरा परत हे, फोकट के तमाशा झन करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन काकर बर जियत हे तेला बता। ते जियत हे ततका दिन ले अपन अपन प्रारब्ध के चीज ला खाथे आदमी। कइसे? अउ समय के रहत ले तोला दुख भोगना हे, अउ समय के रहत ले सुख भोगना हे। सबो दिन सुख नी मिल, सबो दिन दुख नी मिल। कइसे? भागवत कथा में सुदामा चरित्र नी देखे हो जी? ओकर असन आज तक कोई गरीब होइन, ना आगे चल के होय। वो एक जगह धोती सिले रहय नी, ते अउ सिले के जगह नी रहय। धोती ल अतका जगह सिले हे, ते अउ सिले के जगह नहीं हे। नानमुन बात हे। गरीबी भोगिस बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के समय आइस तब ओला, हे नी, द्वारकापुरी जइसने हे तइसने ओकर बर महल बनवा दिस राते रात। बात समझ आत हे? भाई, मन में धैर्य रखो, धर्म धारण करो। हाँ, पांच घर मांगे अउ पांच घर मिले, तेमे भिक्षा भ्रमण करके समय बिताए, अउ छठवां घर नहीं जाए, भले लांघन रहि जाए। धर्म म रिहिस हो। अउ आजकल पांच गांव, पांच घर लगत, 10 ठन गांव ले एक दिन में मांग देथे आदमी। त वो भिक्षा थोरे बाबा, वो तो दरिद्री होगे फेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, त भक्त मन के सब गाथा बने हे जी, ते हमन ला सुधारे बर तो हे का? अइसे मानव विवेक हे, सुधारबे, बइला भइंसा सुधरही। लेकिन बइला भइंसा के मुंह म घलो गीता बोलवा दिस संत मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भइंसा के मुंह से गीता, यदा यदा हि धर्मस्य, अइसे पशु के, हे नी, ओकर मुख से गीता बोलवा दिन, ये पावर। एक झन संत रहय का, बड़ घमंडी, वो बघवा म चघ के आइस हो। बघवा में मैं ऐसे हूँ कहि के, जाओ, बता देना गांव को, मेरा स्वागत करेगा। ओ बघवा में आए कहि सब दौड़िन गा, भर, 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 भर। त एक झन संत अउ रहय उहाँ, नामदेव नाम के, नामदेव नाम के संत। वो आहे महाराज, हे नी, अउ अगवानी बलात हे स्वागत करे बर कथे। सब गांव के मन दौड़िन गा, बघवा में आहे कहि के। हे नी? अब मैं कामे जांव कि वो भांड़ी में बइठ गेंव। परदा में, अउ परदा में बइठिस अउ कथे, "चल सच्चा भगत हूँ तोर महाराज, तोर सेवा करे हूँ, चल" कि वो भांड़ी गरगर गरगर भागे लग। भांड़ी हा, गांव के मन कथे, "ये बघवा में आय भइया, हमर गांव के महत्व तो वहाँ परदा में आवत हे।" परदा म आगे वहा, सब देखनी पर गे, वो बघवा म बइठे रहिथे, पल्ला भाग। मैं त कम से कम जीव म बइठे हंव, ये तो जड़ ल रेंगा देथे ददा, परदा भागत आथे, त मोर ले जादा पावर वाला ये हे। देख भाई, पावर देखाय के नइ होय जी, तोर में शक्ति हे, सिद्धि हे, तेला तोर तक रख। छोटे बड़े सबके सम्मान करो, तब आगे बढ़ो। हमर गुरुजी कहा, देखो बेटा, चाहे कोई भी कलाकार हो, चाहे कोई भी संत हो, चाहे कोई भी ब्राह्मण हो, चाहे साधारण मनसे हो, ओकर में एक गुण हे, तेकरे हिसाब से वो जियत हे। भगवान ओला गुण दे, वो गुण ला तोला पहचानना हे, बस ये भाव ले जीवन में चलो। हे नी, ओकरो में कुछ ना कुछ गुण हे। हाँ, शराबी में गुण नहीं हे कथा, ओकरो में गुण हे। वाह, ओ राम सत्ता चलत हे, बड़ा नंद के लाला चलिया हे, ओ संवरिया राम, कतका जुआन हवन होतिस रे कहि को ताकत हे। एती हवन शुरू होइस, पंडित देवता आ गे, हाँ, हवन करो, ओ भट्ठी चल दिस ओ। अउ भट्ठी पी के आ गे, अब पी दू झन संगरी तहन मस्त गोठियात हे ओ। हाँ। ते तोर भाई अस यार, तोला नी दूहूं, कोन ला दूहूं कहा। तोर बहिनी मोर बहिनी, देख, वो मंधवा, तोर बहिनी मोर बहिनी हे, तोर दई ह मोर दई हे, तोर बाप ह मोर बाप हे, भाऊ कहा। एके ठन ल सुरता राखे धोखा हो। तोर घर वाली मोर घर वाली कहि के नहीं कहा। नहीं तो इतना मारपीट होती, वो सीसी में घलो ज्ञान हे भाई। हाँ, तोर ददा मोर ददा हे, तोर बहिनी मोर बहिनी भाऊ, उच्च ल नहीं कहा हे, तोर बाई मोर बाई हे। नहीं तो मन ऊंचे मर्डर हो जाही। मानथस? शराबी। हाँ, वो कल वो सुरता राखथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कोई ना कोई, हाँ, गुण हे त अच्छा गुण ला अपना, है नी, दुर्गुण ला त्यागो। खराब से खराब आदमी हे तेमे एक गुण हे, वो गुण ला ते अपना ले अउ दुर्गुण ला त्याग दे, बस यही बात। कथा चलत हे, अच्छा बात ला ते समेट ले, कोई हल्का फुल्का हंसी बात में, मजाक में निकल जाथे, ओला फेंक दे, काबर? ओला समेटे बर। कई झन ह हंसे बर आए रथे, कई झन संगीते सुने बर आए रथे, कई झन कथा सुने बर आए रथे, कई झन अउ कौन कौन हो देखे ला आए रथे। बात सही तो हे गा, श्रोता कई प्रकार के, त सबो ला ते रिझा के राखबे त तो कथा चलही बाबा। सोझ सीताराम वाला अइसे हुआ कबे नी, त एको झन नी रहय। ये बड़ी अच्छी बात कही आप। है नी? तो कई ठन, हाँ, हंसी मजाक की बात भी आ जाथे दाई हो, है नी? तो अपन पुत्र समझ के क्षमा करहू, अच्छा बात ला रख लू, जीवन में उपयोगी हे तेला, है नी? तो ये भाव से आज सीता जन्म के कथा आप मन के बीच में रखे रहे। कथा तो अपरंपार हे, हरि अनंत, हरि कथा अनंता। कइसे? हाँ, बोलइया मन मरथे, कथा नी सिराय। हमर ले पहिली अउ बोलिन, तहू मन मर गे, हऊ मन बोलबो, हऊ मन मरबो, अउ बोलही ओकर बबा नी बाँचे, वहू मरही। फेर कथा सिरही, कथा नी सिराय। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहइँ सुनही बहु विधि सब संता। त सुनइया बोलइया मन सिरा जथन, कथा नी सिराय, कथा तो अपरंपार हे। अउ बड़ा कुनकुनी के हमर सियान मन ला, प्रमुख मन ला, हमर जवान साथी मन ला, विशेषकर माता मन ला अउ आसपास से हो श्रोता समाज ला धन्यवाद हे, जो आप मन हा एक समय नहीं, दो दो समय सुनत हो अतका देर रात तक, है नी? आजकल अपन दई ददा के नहीं सुने आदमी, अपन दई ददा के सुनना पसंद नहीं करे। हाँ, ये दे ले चले कर, ए, चुपे रहो, दिमाग खराब मत कर, तोर गोठ ला सुने नहीं भाई। लेकिन तुमन 6-6 घंटा ल हमर कथा सुनत हो, है नी? ये बड़ा धन्यवाद हे जो एक दूसरे सुने के इच्छा रखे हो। ये तो भक्ति हे, अउ काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ऐसे माहौल बन चुके हे घरों घर कि अपन परिवार के बात सुनना पसंद नहीं करे, है नी? लेकिन आप मन हमर बात सुनत हो, कहाँ ला, कहाँ ला आए हम ते कल ला। ये बड़े सौभाग्य में खुश मानथों भगवान ला, बड़ा कृपा बनाए हे मालिक, जे हमला एक दिन टाइम, हाँ, वो सुरताए बर नी देथा, किली बिली बोलवाते छ जल्दी मरही कही कही। अरे काम हमर का हे? कथा तो बोलना हे, अउ का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरु जी ऐसे ट्रेनिंग दिस हमन ला, यज्ञ चले हमर 300 साधु हमर आश्रम, सिरकट्टी आश्रम। अभी 17 करोड़ के राम मंदिर बनाए हे। ईंटा पथरा सीमेंट नहीं, अबका जयपुर से लाल पत्थर आहे, 1 फीट 1100 रुपये पड़े, अउ केवल दान से ही बने हे। वो मंदिर बने हे ते केवल दान से। हाँ, हमन का गोदी थोरे कोड़े ल जाबो दादा। अउ सब जनता मन के सब दान करे, तेकरे से मंदिर बने। एक झन संत, एक झन गृहस्थी अइसे ते, ओ पूरा मूर्ति खर्चा ल दे हो। हाँ, संगमरमर में सबले हाईएस्ट संगमरमर के मूर्ति आय, ओकर खर्चा कतको लग जाय, 10 लाख लागे, 20 लाख लागे महाराज, वो मूर्ति हमर ओर से रही कही। अइसे अइसे दानदाता भाई, 5 लाख, 6 लाख, 1 लाख, 2 लाख, है नी, नी सके गरीब से गरीब हे तेहा, अउ 5000, 5000 से काकरो दान कम नहीं। हाँ, दान करे तो मंदिर तैयार हे। अउ सिरकट्टी आश्रम अभी गुरु पूर्णिमा मेला होथे, अब मोला उहाँ पहू ते केवल गुरु पूर्णिमा के दिन पहू, अउ जाबे त नहीं रहूं। कुड़ेरा वाला कहाँ हे कथे? हमन नहीं जानन त ते काला जान? है नी? तो कहाँ नहीं कहाँ? गुरुजी, हाँ, बुलाथे तब जाथन, गुरु पूर्णिमा के दिन बिल्कुल पक्का मोला जाना चाहिए उहाँ, काबर गुरु दरबार हे। अउ उही दिन जेमन जानत रथे वो क्षेत्र के, तेमन उही दिन मुलाकात करथे। हाँ, ओकर बाद जहूँ ते जग में छेरछेरा पूर्णिमा मानथन, अउ बिरस्पत के, हाँ, उहाँ, हाँ, मेला लगथे बिरस्पत के। हाँ, ओकर पांडका होथे राजिम से 20 किलोमीटर, सिरकट्टी आश्रम, उहाँ मूर्ति निकले हे, तेकर सिर नहीं हे देवता मन के। उहाँ मुसलमान शासक के समय अकबर बाबर मन मूर्ति खंडित नहीं करिन गा, उही समय के मूर्ति हुआ। तो विष्णु जी के मूर्ति निकले हे चतुर्भुज, आश्रम सिरकट्टी आश्रम कथे ओकरे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी आओ राजिम, अउ राजिम से 20 किलोमीटर, अउ राजिम में अउ आश्रम हे हमर, कुलेश्वर गे हो ना राजिम मेला, त बीच नदिया में कुलेश्वर हे, ओकर ओ पार बेलही घाट कथे ते हमर आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ राजिम मेला में जाबो त उहाँ मिल जाही। हाँ, उहाँ रहे रथन हम, सब खर्चा देथे सरकार, फोकट थोरे। राजिम मेला करवाबे ते। हाँ, नेवता दिही, बरस दिही, साबुन दिही, कपड़ा दिही, खाना खर्चा दिही, आबो ते दिन अउ बिदा दिही। त राजिम मेला होही, फोकट का? तमाशा थोरे हो। कइसे? सब खर्चा सरकार उठाथे, तब राजिम मेला होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।